राम नाम के हीरे मोती मैं बिखराऊं गली गली। बाबू, राम राम। राम राम, राम राम बेटी, आ जा। पूरा सिंगर बन रहा है। ए, पड़े पड़े राम का नाम ल्यूं सूं, के सिंगर बनूं था मैं, कौन सा मोहम्मद रफी हूँ मैं? न्यू है, भगवान का नाम लिया जाने तो ठीक रह सै। या तो ठीक। तू बेरा तो करया कोनी, फोन फान भी ना करा भाई धोरे, अचानक की ढाल आगी? कोनी टेम लग गया बाबू, खुशखबरी ऐसी थी, भात न्योंदण आई हूँ मैं। अच्छा, वाह भाई, मौज होगी फिर तो। और वह एकदम खड़े पां रिश्ता आले आगे। अच्छा, अच्छा। और फिर वो छोरी का भाई बाहर जावैगा किते, अच्छा। महीने भीतर आ गया सारा काम। तो बावली, कम से कम जो है ना, फोन तो कर दे म्हारे धोरे, मैं बोड़िया नै देख आऊँ, भाई नाना रहा उसका। कोई बात कोनी बाबू, जमा सुथरी छोरी सै, इतनी टेंशन ना लिया कर तू बुढ़ापा में। ए मेरा लाडला दोहता सै, वो तन्ने बेरा सै ने, हैं? मन्ने जो है, ओड़े एक राख राख की चीज खुआ खुआ की, गलियां में घुमा घुमा की, हैं? उसको न्यू रखा था सिर पे बिठाई, कांधे तोड़ दिए मेरे उसने। ओ बाबू, किते कांधे कोन टूटे थारे तो, अर थामने के न्यारा करया है? दादे नाने सब के करे हैं। या बात तो सही है बेबे, ना मेरा दोहता लाडला सै। भाई और किन्ने गए? वो आड़े थे तो, बेरा ना घेर कानी गए के। भाभी। कई देर लगा दी, दोनों गए थे। मैं तो अपना चाय पी की लोट मारूं था आड़े। ना, ना, वो बेरा ना किस टाइम चाल के आवेंगे। ले, चाय बना ले तू तेरे खातर। ना बाबू। तो? चाय तो कोन पींदी, गर्मी हो रही जमा, और अड्डे पर पानी पी लिया था सीळा। तो भाई बटेऊ ठीक सै? हाँ, जमा ठीक ठाक सै। तेरे सासू ससुरे? सारे ठीक सै। थाम बताओ, इब के ज्ञान सै, दवाई पानी बंद होई कि ना होई? दवाई पानी तो थोड़ी बहुत ले लिया भाई, के वो ए बात सै ना, बुढ़ापा में सारी बीमारी लग गई है, हमने बेरा सै। थोड़े हांड फिर आया करो। हांड फिर आऊं, गोड्डा में जान सै कोनी, वो रात का मोटा दिखूं, तो भी मेरे बैरण गई, हैं? तो बाबू ऑपरेशन सा करवाया था, जब पाछे ना घणी मोटी होगी। बाबू, दवाई खावांगे तो न्यू फूलांगे, थामने के कहूँ सूं मैं, मेरे पे कोनी हांड्या फिरया जांदा। तो भाई, मेरी तो कितली उम्र, इब तेरी तो घणी पड़ी सै, सुनगी, इब दिक्कत में आ जाएगी फिर, थोड़ा वजन घटा ले, और बढ़िया पाछे ना अपने खेत खात कर में जाया करगी। हमने तो इब्बे चिंता हुई। भाई राम राम। आ गया भाई, वो बोड़िया किन्ने रहेगी? आवे है बाबू। जाओ हो दोनों जने गेली, आओ है के करकी बेरानी की बात का। बाबू घेर में होगी। ना, ये बेबे किसी घेर में। कोई मिल गई होगी उसकी सहेली, लागी है बातां के, सुनगी, बतौड़ी सै नरी, ये मैं कह दूं ना, तो इसने गुस्सा आवे सै। बाबू, तू ना कहा कर, या बात मैं कहूँ सूं। मैं तो कहंदा ए कोनी बेबे, कह दूं ना, उस दिन यो सर ने खाना हो हमने। देख, यो न्यू चदन ओढ़े था, पाल पोस की ओढ़ कर दिया, ब्याह दिया, छह दिया, हैं? तू घर बार की कर दी। हाँ बाबू, बालक सै, होगी खड़ी, के बात होगी, क्या तो इतना तो मैं भाई कितना ताता ना होया कर तू, ठीक सै, बीपी का मरीज हूँ है। देखा। हाँ, बालक तो सै कोनी। अरे कद के मैं 6 महीने हो गए, आकर बैग आड़े धर रख्या देख। आ गई बेटी, 2 मिनट। ठीक सै रितु, मैं बस इब आई ए सूं। ए बेटा, हम किन्ने जा रहे थे दोनों के दोनों? मैं तो पड़ोस में ही जा रही थी। और ठीक ठाक आए हो? हाँ, जमा ठीक ठाक आई सूं। अच्छा। ब्याह आ गया थारे भाणजे का। ए, भात लेके आई सै नंदन ने। हैं? हाँ, उसका रिश्ता कर दिया भाणजे का, मेरे दोहते का। बाबू, किसी बात करो, थारे छोरे की तो न्यू भी आपने बेरा ही टाइट चलन लाग रहा है, नौकरी कद छूट जाए बेरा ही कोन लागेगा, और इसमें इतना खर्चा किस तरह ठाओगा यो अकेला? या कौन सी बात कह दी बेटा तने? भात छूछक तो सदा तो होंदे आए, चाहे 1 रुपया दे की बाटड़ा तारे हो, कौन सी ये कंठी मांगे थारे पा? बाबू ठीक कह है यार, तने बेरा है हालत जिसी है घर की। तो भाई मैं कौन सी घणी धन दौलत मांगू हूँ, थारे पे जिसा पुगे उसा भात भर दियो। धन दौलत तो कोनी मांगदी बेबे, अर जे मांगदी भी हो तो म्हारे कने कौन सी धन दौलत धरी है? इसा के मेरा बाबू ने भीतर खजाना दबा राख्या है जो मैं काढ़ के दे दूं? मेरे पे कोनी, ठीक सै भाई। खाली हाथ किसे पाटड़े चढ़्या कोन जावे, अर भरे हाथ मेरे कने है। अरे तो कौन जागा तेरे, एक तो बाण सै भाई, बता। एक बाण क्यों है? इब थोड़े दिना में ममता अपने छोरे का ब्याह रख देगी, हम तो इसी में लागे रहे, कदे इसका भात भरो, कदे उसका भात भरो। बुढ़ापे में नू भी भूल गया मेरे का छोरी है, दो छोरी सै तेरे। अरे शायद उसके बालक छोटे हैं भाई। तो छोटे हैं तो बड़े भी होंगे, के इतने ही रहोगे? तो इसे सदा इसे रहोगे कि तम भगवान तमने किमे दे नहीं गा के? किमे देगा जब देखांगे, इब तो किमे कोनी होगा। तो भाई, ये तो रीति रिवाज कदे तै चालते आए हैं। तो इब रीति रिवाज जो चालते आए थे ना, म्हारे तै तो पूरे होवे कोनी, हम खत्म करण लाग रहे हैं। और दीदी बात सुन, ज्यादा दिमाग तो खावे ना, इब बाहर तै आए हाँ, नू इतनी गर्मी हो रही है, दूध तो म्हारे खत्म हो रहा है, चा चूर तो है कोनी, रोटी हम सबने खा ली, सब्जी खत्म होगी। और चल लो, आप के देखण लाग रहे हो, इनका तो डेली का ड्रामा हो रहा है। इसी कटकाणी आ रही है बेटा, मैं के करूँ, मेरे चलण कोन दे। दो टुकड़े मिले हैं, वो भी ना देगी, सुन गई। तो बाबू, मैं कड़े लेके जाऊं इस थैली ने? कोई बात नहीं। लेगी तो सासू ना बसण देवे। कोई ना, तू चिंता ना करे। सुन मेरी बात बेटा, मैं फोन करूंगा मेरी बेटी धोरै, दूसरी धोरै, ममता ने कहूंगा, इनने नू नू करी है, और दोनों बाबू बेटी बतलावांगे किमे न किमे, और चिंता ना करे, पाटड़ा पर तो जरूर तार के आवांगे। और बात सुन लियो मेरी, फालतू में ना भेली वा ले ना लियो, भात भूत कोनी भरया जाओगा। अरे मैं किसी भेली ले बैठा हूँ, मेरे पे कोनी पीसा का ब्योंत, पूरा आपका टोटा कोनी सामण ला रहा। ठीक है, इब तो मैंने बात संभाली, बाबू जोर तो बहुत देओगा, जो तो इमोशनली ब्लैकमेल होया ना फिर देखिए। न्यू क्यां में मेरे ऊपर चढ़न लाग रही है, जब कह दिया मेरा आपका ब्योंत कोनी। अच्छा ठीक है, फिर तू मेरे पे क्यों छो में आन लाग रहा है? छो में? तू मन्ने समझावे इस तरह, जाणे आदमी मैं कोनी, तू है मेरी। तो इब समझाऊं भी ना। समझाना। दो दो बहनें लेके बैठे हैं, इब इसका हो गया, कल ने ममता आ जाएगी। हाँ, और इब तीज त्योहार फेर आन लाग रहे हैं। दो दो बाहण लिए बैठा, इसमें के मेरी गलती है, मेरे बाबू की गलती है? हाँ, आपने भी फालतू की बात आवे है, किसकी गलती है, उसकी गलती है, इन बातां ने छोड़ो, सौ बातां की एक बात, भात कोनी भरया जाओगा। भरया कोन जाओगा का के मतलब है? मैं के बाहर हाँ भर आया? हाँ, मैं भर दूंगा। हाँ तो ठीक सै खसम है, मान गए मैं, मना कर आया तो। अरे बेरा नी वा गई भी है कोनी गई, बाबू के आगे ड्रामे तो बहुत करेगी वा, सै भी पूरी ड्रामे करण दे, मन्ने बेरा है ना, बाहण मेरी है जिसी भली है। तो जा तो आओ एक बार, देख तो आओ, बात तो सुन ल्यो। मेरा उठ रहा छो, मैं हाथ पकड़ के बाहर काढ दूंगा। यो काम तेरे ते जद कोनी होया, ये उरा आके चौड़ा होण लाग रहा, उसी टाइम ठा के फेंकता। चल, मैं जाके देखता हूँ तो कोई। जा। और इब जे यो भात भर दिया ना, कि सालां बाद या ममता भी आ जाएगी, इसके एक चीज देवांगे, वा दो लेके जाओगी, वा इसते ज्यादा चालाक है। चल, देखूंगी, भात तो कोन भरण दूं। सही है कही है किसे ने, माँ तो माँ ही होवे है। जे आज माँ होती तो कितनी राजी होवे। भाई भाभियां ने एक बार भी ना सोची कि इसके के और भाई सै, थामे तो सो। हे राम, अर जे घर ने लेगी तो सासरिये नी जीण देवे। माँ की कमी आड़ै खलै है। बेटी, मन्ने माफ कर दे। के करूं मैं, मजबूर सूं। ममता की माँ, आज तू जिंदा होए ने, तो ये दिन नहीं देखना पड़े। तेरी जगह मैं खन मर गया। बेटी, के ले जाओ बेचारी। बाबू, गई के मेरी बाहण? तो क्यां तै रोण लाग रहा है? बाहण भी कहे उसने, हैं? बेचारी रोंदी रोंदी गई सै। लोग देखेंगे तो क्या कहेंगे? तो रोंदी रोंदी हमने थोड़ी कही थी, अक तू रोंती जा। हमने तो वो ही कहा था जो म्हारा था, ये म्हारे कने स्वांज कोनी भात भरण का, तो हमने मना कर दिया। अरे तू क्यां में रोण लाग रहा है धक्के काम में? मेरी बेटी थी वा, इस घर में पैदा हुई थी। वा तेरी बेटी थी, मैं तेरा बेटा कोनी? तन्ने नू कोन दिखता तेरे बेटे का क्या हाल हो रहा है? इस कने पीसा का ब्योंत कोनी, यो क्यूकर काम चलाण लाग रहा है आपका? तन्ने तो बेटी बेटी दिखे है। तो बेटा, वा कौन सी घर की कड़ी तार के ले जाओ थी? आई ने आशीर्वाद दे देंदे, कम से कम उन्हें बोलो तो गलत नहीं थे। खाली आशीर्वाद खातर कोनी आई थी, खर्चा करवाण आई थी। बेटा, जिसके बाहण बेटी हो ने, उसके खर्चे भी होया करे। हाँ, होवे खर्चे, बहुत खर्चे कर लिए, इसते ज्यादा ब्योंत कोनी म्हारा। और के कहवे तू कि उसका बात, और तेरी जो ये सांस की बीमारी लेके बैठे है, इसकी दवाइयां का खर्चा वे कद तै पूरे करां? ए, मेरी तो दवाई टाल कर देंदे बेटा, मैं मर जाऊं तो ठीक था, हाँ, देखण तै पहले। राम तै ठा नी तो कोन लाग रह्या, जे तू मर जाए ने, तो ये सारा छापा मिट जा म्हारा। बस ठीक सै बेटा। जोर की ना बोले, पड़ोसी सुणन लाग रहे। हाँ, पड़ोसियां की चिंता होगी इब, और यो उरे गाल में खड़े रोन लाग रहे हैं, जब तो पड़ोसी बड़ी वाह वाही लूटेंगे। अरे तो कोई नहीं, बुढ़ापा में न्यू ही हो जाएगा। तू ज्यादा ना इसकी मेर ना लेवे बुड्ढे की, समझ में आगी? अपने काम तै मतलब राख लेने, बाद में फिर कहोगा मेरे धोरै पीसे कोनी। अरे तो बाप सै मेरा, मैं कित काढ दूं इन्हें? बाप सै ने, बड़ी मेर आण लाग रही है। एक काम कर, दोनों बाबू बेटे ने कटोरा ले ल्यो और गाल में भीख मांग ल्यो। जे हो जाए ना भात के पीसे पूरे, तो जाके भर आइयो। अरे तो मैं तो ना तन्ने सांझ की रोटी चाहिए कोन चाहिए? ठीक सै। अंदर ना हो ल्यो। और इब बोल तू, के दिक्कत है? मैं के कहूँ बेटा तन्ने? के कहूँ ना, तो कहिए भी ना। चुप चपाला खाट पे पड़्या रह, दो रोटी मिलन लाग रही, चुप चपाला खा ले। ज्यादा सर पे ना नाचे मेरे। ठीक सै बेटा। ठीक सै बेटा। जो करोगे वो थारा आगे आ जाएगा। तेरे बालक हो जाएंगे, तेरा आगे आओगे तो बेरा पाट जाएगा। मैं तो कह रहा जीऊंगा कि ना जीऊंगा। ममता। हाँ? ममता है। कौन है? प्रियंका। हाँ बेबे। ठीक सै? हाँ। मैं ठीक सूं बेबे। आजा, बैठ। आई, कुकर आई? बताई भी कोन तन्ने? बेबे, के बताऊं, घर नै गई थी। अच्छा, जिदे तो आगी, नहीं तन्ने स्पेशल आने तो कड़े टेम लगा था। और बता, टाबर ठीक सै? सारे ठीक सै। अच्छा। भात न्योंदण गई थी मैं तो। अच्छा, न्योंद आई? कड़े न्योंद आई, भाभी ने धक्के दे दिए। हैं? ना, हम भात ना भरां। के बात, भाई ने किम्मे ना कही? जो भाभी बोल बोलै थी, मैं भाई बोलै था। हाय, इनकी क्यूकर शर्म उतरगी? कौन से 10-12 भात भर दिए? पहला ही तो भात है, पहले भात में रोणा पड़ गया के इनके? कैसा, म्हारे तो पहले ही खर्चे घणे सै। बाबू के सिर चढ़ गए, मेरे के। बाबू ने किम्मे ना कही? बाबू नै अपणे टूक भारी हो रहे हैं, वो के कहे बेचारा। बेबे ठीक है। सोचणी तो उनने चाहिए ना। ना, कल नै वाए बात सै, टाबर इसके भी होंगे। बखत पे जरूरत इसने भी पड़ेगी सारी चीजां की। इसने कती ए न्यू शर्म कोनी आंदी। अक वाए बात सै, कल नै तन्ने भी तेरे भाई चाहिएंगे, भात भी चाहिएंगे, छुच्छक भी चाहिएंगे, और नणदां की जगह नणद भी चाहिएंगी। बेबे, इतनी सोचर तो आज ये बातें कोनी बणे। अर ना ही। मैं कौन से धन दौलत मांगू थी, अक भाई मेरा भाई न्यू ल्याइए, न्यू ल्याइए। भाई तो एक बार पाटड़े पे खड़्या दिख जे, तो बाण 100 शेर की हो जा सै। बाणां नै तो भाई ए दिखै है, लेकिन एक बात तो सै, भाई की कती ए माथा की फूट गई है, हैं? ए वाए बात सै, माँ मरे पाछे इतने लाडां में, तू तो वाए बात दोनों ने ठाई ठाई हांड्या करदी, इतना पाल दिए, पलोस दिए, ब्याह थे, इतने रंग चाह तै करया, पर आज लुगाई के आंदे वो ही आँख दिखाण आला हो गया। बेबे, भाई तो किमे बोल्या ए कोनी, अर बोला था तो वो बोलण ना दे थी, आसमान में गूंजे थी। हाय, के इसे दिन खातर भाई ब्याह्या था, हैं? न्यू सोचा थे, अक ले बाबू नै दो रोटी सुथरी मिल जाएगी, बुढ़ापे का सहारा हो जाएगा बहू बेट्यां का। अर म्हामने न्यू दिखेगा, चलो रे, हमारी माँ मर गई थी, के हो गया, म्हामने भाभी माँ बरगी है। पर भाभी ने जमा ए सारे सब क्यां पे पानी फेर दिया। माँ होंदी तो आज के ये दिन देखणा पड़े। बेबे, प्रियंका, वाए बात सै, माँ बाप तो देख सारी उम्र कदे किसे के जिए कोनी। बेबे, के कर सकां, राम ने सांस ही इतने दिए थे। पर कोई बात ना, तू रोवे ना, मैं बात करूंगी भाई तै, मैं बतलाऊंगी। बेबे, मन्ने तो उनके ढंग देख के लगदा कोनी अक वो मेरे पाटड़े पे आके खड़े होवेंगे। न्यू ना कम तै कम या मान की बेली ल्याई थी, या तो धरवा लेंदे। आगे की बात तो आगे देखी जा, इसके भी ठोकर मार दी उनने। इस बैग में बेली है बेबे। बेबे, न्यू कह्या करे प्रियंका, स्याणे माणसां न्यू कही, बोल्या बारणे आई बहू के अर बेटी के कदे भी लात ना मारी। और आपणल्यां की तो बेबे जमा ए माथा की फूट गई। देख, मैं घरां जाऊंगी, बाबू तै ही बतलाऊंगी मैं, अर उन तै ही बतलाऊंगी, देखां के मन में उनके। अर जब नहीं आवेंगे तो के आपके कर्म धोवेंगे, अर आए तो उननै सरेगा, दुनिया थूकेगी उन पै। देख लिए बेबे, कह कुहाए तो जे मान जा तो ना को क्याहें की जरूरत कोनी। बस एक बार पाटड़ां पै खड़े हो जाएंगे मेरे आकै नै। कोई बात नहीं, माड़ा मन ना कर, सारे काम होवेंगे, सुथरी ढाल भाती भी जांगे, हैं, अर बेटा भी ब्याहा जागा, ना रोवे। ले, मैं चाय पाणी ल्याऊं तेरे खातर, चिंता ना कर। हे राम, तेरे भरोसे है। हवेली तो आ गई, पर मेरे तो नू कोन समझ में आंता, करां के। अर पाटड़े पै तो भाई ए जांदे सुथरे लाग्या करै, वा तो आस करके उरै आ गई, पर इलाज तो ना दिखता किमे। बात तो स्याणी है तेरी, करां के फेर? करणा के हो था, मेरा तो दे दिमाग काम करदा कोनी। थाम ए बता द्यो के करणा चाहिए। एक बार पूछ ले राकेश होर तै, पाटड़ां पै तो जांदे भी नी सुथरे लागे। पाटड़ां पै तो जांदे वे सुथरे लागेंगे, पर वा बंदड़ी तो काल खादी सी आ रही है, वा एक भी बोल ऊपर ना पड़न देती। उसनै तो नू कह बेबे बोलण ए ना देती। अर बाबू, बाबू बेचारा के करे, उसके तो दो टूक भारी हो रहे हैं उन पै। लुगाइयां के, लुगाइयां तो आपका दिख्या करे, समाज का थोड़ी दिख्या करे। स्याणा, इतनी तो माणस नै बुद्धि लगाणी चाहिए, उसनै तो इतनी समझ होगी। अक लुगाई तो ओल्हा करके लिकड़ जेगी अर तन्नै चार माणसां में जवाब देणा पड़ जेगा, पर वो जमा ए कोन दिमाग लगांदा। हो तो गई माड़ी या, देखो कुकर राह लिकड़े इसकी। हैं? जमा दो दो आंगल के थे जिद माँ छोड़ के मरी थी, हैं? प्रियंका नै आपके हाथां पाले, पड़ोसे बराबर के करे, दोनों भाण भाई ब्याहे थ्याए, अर के रंग चा कोनी करे इस टींगर के ब्याह में, हैं? अर इसनै कती भी ना राखी। अर के वाए बात सै 5-10 भात भरे हैं, पहला ही भात अर पहले में इनका रोणा पड़ गया, कद दिन आवेंगे? तो किमे ना किमे राही काढणी पड़ेगी, आपां नै काढणी पड़ेगी। राही तो या ही है, एक बार देखां घरां ए चाल के आवांगे, ओड़ै बाबू भी है, अर वे भी दोनों पावेंगे, देखां बिठा के समझावांगे, मानें तो बात स्याणी है, अर नहीं मानें तो देखी जागी, बखत घड़ी के करवावेगी। चलो देखो, आपणे ती तो कहा सुणी करे ल्यां पै। कोई बात कोन्या ले, इब तो कोनी, सवेरे चालांगे देखां। हैं? वा तो आई भी 10 ए दिन का भात लेके थी, ब्याह सर पै खड़्या है, हैं, और ये नारद नाचण लाग रहे हैं। वो छोरी का कुकर तो ब्याह करण नै जी करेगा और कुकर उसका किमे करण नै जी करेगा। चलो, मुसीबत की घड़ी तो किसे पे भी आ सके है, फिर मुसीबत में साथ देणिया नी, वो माणस होया करे। या तो बात है, ठीक हो। फिर ठीक सै, फिर सवेरे नै चालांगे आपां। कौन सवेरे चालांगे? थम भी नहा ले, पाणी घाल दियो, हैं? ठीक। आ जा। घणा नुकसान हो जाएगा यो तो फ्री में। राहुल। हाँ माँ। के करण लाग रहा? माँ, मैं नू सोचूं हूँ, यो जो आपां टेंट लगावांगे ना, नू सोचूं यो लुगाई लुगाइयां का उरै हो जा रे, पर ये उरै या तन्नै ये बेल बालो लगा राखी सै। तो भाई, घर की सब्जी की के रीस होवै सै, वो तो तेरे काकड़ घेर में लाग जाएगा। उसमें तो निरा डंगा पड़ा है। या सफाई करी थी मन्नै, ये सारी फैली पड़ी थी, ये तो संगवा दी, बांध बांध के टेक दी ऊपर। कोई नी, ओड़ै भी हो जाएगी सफाई, आड़ै करी सै एक दिन ओड़ै कर दिए। अर ये सब्जी नै ना पाड़े बैठिए, कदे मैं और काम लाग रही और तू इसके कर दे काम, बहुत मुश्किल तो होवै है। माँ, अपणा प्लाट की तो ओड़ै होंदी कोनी, तन्नै ही बेरा इस बात का। अरे तू कदे तो मान जा करे, यो तो एक दिन लागणा सै टेंट तो, अर या सारी हाण फायदा देवै। अच्छा, तो बीमारियां तै बचावै। ना, ये देसी सब्जी खुआओगी ना? और के? और के? मान्या कर तू थोड़ी घणी। ठीक सै, मान रहा हूँ मैं तो, कोई बात कोनी। और वो मेरी दादी भी गई है सवेरे उड़ै बड़ भात नोतण। हाँ भाई, गई सै, बता के गई थी मेरे ती। बता, हैं? कति खरा माटी कर दी मेरा मामा नै तो। भाई, के इलाज सै? अर देखी जागी, न्यू तो कह दिया करै, पाटड़े पे तो आवेंगे। माँ, तन्नै लागै है, जब हवेली कोनी धरवाई, हैं? वो तो ठीक सै, भला करै मेरी मौसी का, भाई, उन्नै धरवा ली हवेली। भाई, बाहण नै तो आस होवै है, भाग उनकी मर्जी, अर यो राम करेगा जो, आपां नै तो भोगणी पड़ेगी। तेरी मौसी का तो भला होवे भाई, अर वा कहवै थी मैं जाके आऊंगी, तो पट जाएगा बेरा। के बेरा उसकी कई ओड़ी मान जा। क्यों उसी भेजी, तन्ने बेरा है, तेरा माजना मारया, क्यों बड्डी सै तू, जब तेरी शर्म को राखी न तो उसकी के राखेंगे शर्म? भाई, मैं तो नाटू थी, कोनी मानी वा, बोल्या ना मैं जाके आऊंगी। फिर देखी। अरे मेरा तो इसा जी करे, तेरी बेइज्जती करी ना, मैं भी उनकी घर ना जाके बेइज्जती करके आऊं, और जो अपना हक सै ना, वो लेवा, फिर वा बात सै समाज में बोलण जोगे कोनी रवांगे। पागल हो रहा के तू? न्यू छो कोनी ठा कर छोटी छोटी बातां पे। छोटी बात है या? मन्ने भी बेरा छोटी बात कोनी। उनका पहला तो यो वाणा आया था, हैं, और इसे में ये आग दिखा के। भाई, उनकी करणी उनका आगा आवेगी, तू इतना गरम ना हो। देख, ये आड़ा अड़ोस पड़ोस में किसे ना बेरा, और सुनेंगे तो के कहेंगे? ये भी तो रह रही हूँ 5-7 दिन। यो तो आज नहीं तो ब्याह आला दिन बेरा पाटेगा, अक पाटड़ा पा कौन आओगा, कौन नहीं, हैं? चौड़ा पड़े दिक्कत सै। तो के इलाज सही बे? रुक्के मार लेंगे तो इलाज नहीं है। कोई बात कोनी, देखी जाओगी। और बता, इसे भी भाई होया करे के? माँ, दिन भर, दिन भर है ना, यो कलयुग बढ़ता जान लाग रहा है। और ठीक सही के बताऊं मैं, समझ में नहीं आती यार, बोलूं तो बोलूं के। बोलण तो जितने शब्द बोलो ना, उतने कम सै उनका खातर तो, और सारे बेकार के बेकार। मन्ने तो सोच न्यू आवे है, रै वा तो बिराणी जाई है, तेरे मामा ने सोचनी चाहिए ना, पर ना, वो उसका मामा भी तो कोनी, लुगाई का गुलाम सै वो तो। सही कहा भाई। तू है अपना भाई की काख बढ़ रही थी, मेरा भाई, मेरा भाई, हैं? तो जिस तरह मेरा भाई था कह दे, देख ले, तो तेरे तो छोटा सा है, 1 मिनट में माजना मार दिया। तो मन्ने तो ओडड़ पाले थे मैं दोनों, मैं कौन से कुआं में पड़ू, तू मन्ने सुनाण लाग रहा। तेरे तो बताऊं मैं, तू उसकी मेर में मरया करती, तन्ने बेरा पाट गया होगा इबे। तो टेम पे बेरा ये बात मेरा बाबू कहा करता, कोना कोई किसे का भी, जब तो तू उरे भी लिया थी, मेरी दादी के गैल लड़या करती, हैं? मन्ने किमे बुरे कर राखे होंगे, जब या करणी आगा आई सै, ना इसा कौन भाई। अरे वाह बात सै, अपना नमक मेरी मौसी खा के गई ना, उस बेचारी ने तो फिर भी अपना जो फर्ज था वो निभाया बेचारी ने। उसकी रीस किसे ते भी ना होवे। बेरा कोनी, देखिए, एक लोदर में लोटे होड़े तीनों के तीनों, हैं? उसकी सोच किसी सै, हैं? और मेरी मौसी की सोच देख। चल, थोड़ा काम था, मैं तो तन्ने बुलाण आई थी। इब के काम रह गया माँ? कोई बात कोनी, वो ओड़ा सफाई सफाई करनी है, और उस तै कुणाल तै, और उस तै सोनू हर तै क्या कहना, वे धर्मशाला में टिकवा दिए सै, परसों हलवाई लाग जाएंगे। ठीक सै, और थोड़ा उसके सुनार के दे के आने थे रुपये, मैं पुहचाया। सुनार वाले? हाँ, तो पाछा दिया दे माँ ये तो। ना भाई, किमे तो देने पड़ेंगे। वो भी अपने बरग्यां भरोसा है, मैं भी। ये आधे पाधे तो देने पड़ेंगे। वो मैंने को होता है, ये जो मेरे ड्यूटी वाले बंदे हैं ना, सारे ने बुला लीजिए। और रे, उनकी क्यों टाल करे? ब्याह तो धूमधाम तै करांगे भाई, ठीक सै ना। म्हारे राम ने जो लिख राखी है, वा देखी जाओगी। तो जो अपना फर्ज है, वो तो पूरा करां। जब तेरा छोरा जीवा है ना, तन्ने चिंता करने की जरूरत ना है। ठीक सै, हम अपना आप देख लेंगे, माँ बेटे बने रहो। गर्मी में बेरान हो रहा, तड़के सांझ कर लिया कर किमे। इस बुड्ढे ने भी ना इतनी गर्मी में तत्ते पानी बिना नहाए कोनी सरदा। ये भी आग वालो, पहला कम इसमें भाभी। वो है। ममता, ठीक सै के? ए, ठीक सूं। तेरा बाप ने मेरा खून पी राख्या है। के बात है? देखिए कितनी गर्मी हो रही है, पर इब भी ताता पानी चाहिए नहान खातर। फिर बूढ़ा बडेरा माणस तो ताता पानी में नहाया करे। अरे इब्बे तो पहले मेरा बाबू बोझ लागण लग गया के? अरे बोझ कोन लागता, पर मेरी भी तो हालत देख, इतनी गर्मी में चूल्हे के आगे जमा जान सी निकल जाए। और तू बता, ठीक है? मैं तो ठीक सूं। फिर बिना फोन करे आई? आणा पड़या, टाइम ही सा था। टाइम ही सा था, के हो गया? होण में के कसर रह रही है? बड़े बूढ़े सही कहंदे आए हैं, माँ मर जा, पीहर छूट जा, अर वो ए काम तमने कर दिया। के बात, प्रियंका इतनी आस लेके आई थी भात नोतण ने, अर थमने के करी उसका गैल? के करी? इसा के कर दिया हमने उसका गैल? और देख, हमने तो साफ साफ बात कही थी, वही सबने भुंडी लागी। जिस किसी का ब्योंत ना हो भात भरण का, तो वो किस तरह भर देगा? ममता, तू कद आई बेबे? इब्बे आई हूँ। और ठीक ठाक सै? हाँ, कत्ते ठीक ठाक। ठीक ठाक तो आई है, पर उलाहना लेके आई है। उलाहना क्या नाम का? प्रियंका दीदी का। उलाहना। तेरे भी जाके कान भर दिए के उन्ने? कान भरण की के बात है भाई? हैं? कान भरण की तो बात सै ममता, तन्ने बेरा है, तेरे भाई का के ब्योंत सै भात भरण का? बेचारा 10,000 में नौकरी करे है, उसमें बाबू की दवाइयाँ भी होगी, मेरा भी खर्चा हो गया, घर भी चलाना, किस तरह चलेगा 10 में? दुनिया ने रोज की 500 रुपया की दिहाड़ी करके भी है ना, टाइम पे आपकी बाहणां कै जाके खड़्या होवै है। पाती और 15,000 हो गए, मैं फिर भी 10 ए कमाऊं हूँ। अरे बड़ी बाहण माँ बराबर होवै, अर तन्नै रे नू घर तै काढ दी वा, डूब के मर ज्या किते, पाणी पांदा हो तन्नै। छोटी है, छोटी बण के रह, ठीक सै, रैपटे खाण आले काम ना करे। मेरी बात सुण, तेरे घर का अनाज कोनी खांदी मैं, समझ गया? ब्याह दी छ्याह दी, मेरे घर का खाऊं हूँ। और तेरी के औकात है, तू मेरे रैपटे मार देगा? वा चल गई होगी बेचारी नीची गुद्दी करके रोंती। मन्नै इब्बे हाथ कोनी भरवाणा जो मैं तेरे आगे गोड्डे गेड़ूंगी। हो रहा लुगाई का गुलाम। एक काम कर, लत्ता ओढ़ ले और चूड़ी पहर ले। हाँ, ठीक सै। कोई नहीं। तू किस तरह जाओगी बे? तू म्हारे घर का अनाज कोनी खांदी? हम कौन से तेरे घर में आए हैं? तेरे घर में कोनी खड़ी, अर ना तेरे बाप का तै ले रही है जमीन। मेरे बाप के ढूंढ में खड़ी हूँ, और फालतू बोलण की जरूरत कोनी। वाह, इब तू अपने बाप के घर में खड़ी है, इब तक तो कहो थी मैं अपने घर का अनाज खाऊं, थारे घर का कोनी खाती। के बात, दोगली बातें ना करे, एक बात पे टिक ले और ज्यादा औकात की बात ना करे। तेरी के औकात है जो तू उरे खड़ी होके बोलण लाग रही है? तेरा जो घर है ना, तेरे ससुराल में है, यो मेरा ससुराल है और जिस तरह मैं चाहूँ ना, नू चालेगा। किम्मे कोनी चालेगा, यो तो लोगां की शर्म नै चाल रहा है, जो चाल रहा है। आगी बात समझ में? के शर्म राख ली तन्नै? पहली है ने, जब मेरा बाबू अपणा हाळियां पा गया ने, लात मार के दोनों लोग लुगाइयां नै बाहर का राह दिखा देगा। कदे चौधरी बण रहे हो। बुला ले तेरे बाबू तू भी घणी चौधरण ना बणे, ठीक सै। तो कोनी क्या है दिन का, जब तेरी किते जगह हो ने, या इतनी कोनी बोले, इतनी देर में तो आदमी दो देवे गुद्दी तले। क्यां में देवे गुद्दी तले? क्यों देऊं? ब्याह के ल्या रहा हूँ। और तो देश भजा के ल्यावे है, तो ब्याह के ल्या रहा है चौधरी। भजा के ल्यांदा हुआ तेरी भाभी सै, जबान संभाल के बात करिए। सर पे धर के नाच लिया भाभी नै, चौधरा बणवा लिया। सही। तेरे में हिम्मत हो तो धर ले। बेकार सुसरा गधा, सिर में धोले आ रहे हैं, पर अक्कल कोनी धेला की भी। कद बड़ा होगा, कद अक्कल आओगी? ए छोरी, बहुत होली उरे, फै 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 कर दे, चल उरे तै। मैं तो चल जाऊंगी, पर एक बात बताऊं हूँ, जरूरत तड़कै तन्नै भी पड़ेगी। ए पड़ेगी जद की जद देखांगे। मैं भी नुए धक्के समझ में आगी? और शर्म मारूंगी तो छोरी की बेली धर लिए और पहुंच जिए। बेली नै ना गैल ले जा आपके। निकल। और चल उरे तै। रो तो गया हम गुट्ठे दे दे के। हम अपने आप देख लेंगे, तू अपनी देख। और कीड़े पड़ेंगे। बेरा नी घर के नुई खुला छोड़ दे हैं के, इसा वो बटेऊ है जो भेज दी उरे। अक्कल तो है कोनी। हाँ, खुद की इज्जत प्यारी होती तो उरे आती के? सिफारिश ले लेगा दूसरा की। ज्यादा ही ज्ञान के फार्म रहे। इसा वो बुड्ढा है, उसने फोन करके बुलाया होगा पक्का। आण दे उस बुड्ढे ने, उसकी खाल मैं तारूंगी आज। एक तो एक खून पीणे हो रहे हैं। ममता। बाबू राम। राम राम, तू क्यूं आई थी बेटा? मैंने तो बाबू कई देर होगी थी आई ने, बस इब जाऊँ थी। बेटा, मैं तो एक बार धर्मशाला कानी गया था, कई देर लागी, के करूं, आड़ै कलेश राखी जा है। बाबू। हैं, कोए नु कोई ताता पाणी कोनी करो, कोए नु कोई रोटी नहीं बणी है, मैं के करूं बेटा, आड़ै बैठा बैठा उसकी सो सुणूं, इस तरह बाहर लिकड़ जाऊं। और तू क्यां खातर आई थी? के आई थी बाबू, मेरे धोरै तो प्रियंका गई थी, अर जिद उसने बताई, बोल्या बेबे नू नू बात सै, अर भाई ने बेली ना धरवाई। मैं नु सोची, ले एक बार चाल आऊं, समझा आऊं, देखां किसे की तो मान जे, पर बाबू मानण आले तो कोनी। क्यों आई थी अपनी इज्जत तुड़वाण ने बेटा? तो बाबू जब वो बड्डी की बेली नहीं धरी, तो तने के समझे? नू बता, जब मन्ने कुछ नहीं समझ रहे हो, हैं? इंसान की जगह मेरे ते गधा बना रखे उनने। कुआ किमे काम बता दे, कुआ किमे काम बता दे। तेरी माँ की जगह बेटा मैं मर जांदा ने, तो आज सुख पांदा। वो अपना आप सुलट ले। धागा कोनी तोड़ के फेंक दोगे, जिसकी आ रही है ना, वो ही जागा। ठीक है, अर कोई बात कोनी, जितनी इनमें बुद्धि है, इनकै धोरै है। अर बाकी छोरी वाए बात सै, उसका कहीं ब्याह कोनी बनेगा? ब्याह भी बनेगा, सारे काम होंगे। पर देखिए, या माड़ी ही टाइम घड़ी ओळी चाल रही है। ममता, के बताऊं बेटा, मेरा बेटा ऐसा लागे नहीं था मन्ने, और यो दिन दिखा देगा। बहू तो जिसी है उसी सै, वो भी इसके गेली हो लिया। कोई बात कोन्या बाबू, हो लिया तो के इलाज सै, के बेरा क्यां के बहम में दब रहा है। किसा बाप सूं मैं? उसने भी ढूंढ बसाणा है, दो रोटड़ी खाणी है, ज्यादा दबेल है वो। ठीक है। मेरे पे किमे सै कोनी बेटा, देख तने बताऊं मैं। कोई बात कोनी बाबू, हे भाई बस हमने तो तू बैठा दिखे ना, तेरे धोरै आके तो खामखां बैठ ज्यां सां, हैं, तेरे सहारा आके बड़ ज्यां, म्हारा ढूंढ सै, म्हारा बाप बैठा, जे तड़कै ने तू वापस आ गया, हमने तो कोई आड़ै लखाण भी ना देगा, हैं? ए बेटा, नू कहा करे ना, भाग आगी, के करूं मैं? बाबू, मेरे बस की बात कोनी। एक बात और बताऊं ममता, गलती सारी मेरी है बेटा। मैंने सोची थी एक छोरा है, बढ़िया परिवार का रिश्ता दिखाओ है, बिचौली ने सारी झूठ बोली, इसने दान दी सारा घर कब्जा कर लिया। बाबू, माड़ी कौन सोच्या करे, आपके टाबर खातर सब आच्छी सोचे हैं, हैं? पर बखत घड़ी हो है, अपनी माड़ी चल रही थी, जित अपने इसी इसी आ गई। देख, मैं तो इसा निरभाग बाप सूं, अपनी बेटी तै भी नू नहीं कह सकता, चल बेटी तू घर में, हैं? कोई बात कोन्या बाबू, मैं तो जा आई, मिल आई, आच्छे मुंह माथे देख आई अर आच्छी चार सुण आई, ठीक है। अर बाबू तू बैठ्या है, इतने फेर कोई आके बड़ ज्यूं। नू कर बेटा, चल, अड्डे पे छोड़ आऊं तन्ने। कोई बात नहीं बाबू। और प्रियंका ने कह दिए, समझा दिए। कोई ना बाबू। बाबू ने तो मरा समझ ले बेटा। ना बाबू। कुछ नहीं चल रहा बाबू की। इसी तो क्यां ना बोलो। अरे चल जूंगी मैं तो, थम चालो घरां, आराम कर ल्यो, कितनी देर होगी, सांस उठ रहा है, हैं? ठीक सै मेरे लाडो। ठीक सै बाबू। ध्यान से जाइए। देख, निरभाग बाप सूं मैं, अपनी औलाद ते भी नहीं कह सकता, घर ने चलो। कितनी बार कह दिया आप तै, घरां जाणा था मन्नै, कद चालोगे? अरे तो चालांगे, किमे रुपया दो रुपया आ जाण दे हाथ में, फेर चालांगे। आपके रुपये भी ना, बेरा नी कद आवेंगे। बैंक में तै निकलवा लिया, उनका क्या जा डालोगे? हाँ, बैंक में तो जाणे मन्नै पूरा खजाना दबा राख्या है बैंक में। मेरी एफडी करवा राखी है, वो तुड़वा ल्यो। इतने सालां में तो मेरा भतीजा होया है, मैं तो पूरे चाह करूंगी। चाह कर लिए, सारा सौदा मिल जाएगा। ये एफडी उफडी है ना, एक बार होया करै, तुड़वाण की कोनी होंदी है, ठीक सै? तो ठीक सै फिर, ड्यूटी पे तो ले लो एडवांस। तन्नै दे दे, साले दिमाग में ना रहता। बाबू, बैठ जा। बैठ गया भाई, खूब बैठा दिया थमने। इब भी मौका है, ममता आले बटेऊ का फोन आया था, नू बोल्या बाबू खर्चा हम ला देंगे, राकेश और बोड़िया आके खड़े हो जाएंगे एक बार। देख लो, इब भी मौका है थारे पा, हैं? कद का, आज का है क्या वो बात है? हाँ, और इतनी के चौड़ दिखावे वे पीसा की, जब पूरा भात का कर राख्या है, तो भर भी देंगे फिर। बेटा, तमने तो पड़ी भलाई मिले। बेइज्जती करण का ठेका ले राख्या उनने। ये पड़ी भलाई मिला है तमने, कोई कोनी बूझे किसने खर्चा दिया और किसने ना दिया सै। वो के उड़े किते अखबार में लिखवाओगे? हमने सारा बेरा है बाबू, ठीक है, कौन कितना भलाई देवे और कौन कौन देवे। उड़े जावांगे, अरे वे हमारी बेइज्जती करेंगे आगे। भाई बात तो छोड़ दे ना बाबू, आपकी ममता। हाँ। पूरे उस दिन कितनी बेइज्जती करके गई थी, थारे घर का कोनी खाऊं, थारा अनाज कोनी खाऊं, मेरे घर में के पीसा की कमी है। आज उनके पीसा का हम भात भर द्यां, और फिर कल ने हम के यो सिर ठा के चाल पड़ेगा के उसके आगे? राकेश, देख ले बेटा, ना मैं नू सोचूं मेरा बेटा जीते जी मर गया, सुण गया, सोच लिए या बात, आज याद बांध कर लिया अपने दिमाग में। हाँ। कसर छोड़ी थी तन्ने अपनी छोरियां तै आगे, कदे इसकी चाहे है के? यो तो थारे खातर पहला का ही मरया पड़या है, कदे इसकी सोची है, इसके धोरे पीसे हैं कोनी, हर बात पे छोरियां चाहिए बस। हाँ बेटी, तन्ने पाल पोस के और जोड़ करे आयो पढ़ा लिखा के, हैं? तू आ गई थी, इसकी माँ मरती है, किसी बात करण लाग रही सै? भाई सुण मेरी बात, इब दोनों जणे आखिरी बार कान खोल के सुण ल्यो, यो मकान मेरे नाम सै, और जाके तन्ने आज बेदखल कर दूंगा मैं, सोच लिए अपनी। बाबू, के कहण लाग रहा है? हाँ, जो तू सुणन लाग रहा है ना, वो ही काम करूंगा, सोच लिए। बाबू, बेदखल की किसने धमकी देण लाग रहा है? जब तन्ने कोर्ट के दरवाजे इतने अच्छे लाग गए ना, तो कोई नहीं, हम भी उस कोर्ट में ही मिल जाएंगे तेरे ते। मिल लियो तो, ठीक सै ना? मैंने सोचा दोनों मर गए मेरे लाए। हाँ, मन्ने बेरा या किसकी जबान बोलण लाग रही है। बस ममता के भड़काया है यो भी। क्यों टेंशन ले हो? इसे बहुत आवे है बेदखल करनी है। टेंशन ले? ठीक सै फिर, टेंशन नहीं लेंदे तो चलो खड़े हो ल्यो, ये मेरे घर जाण की तैयारी कर ल्यां। चालांगे थारे घर भी, कर ले तू काम को, मैं पीसा का जुगाड़ कर ले आऊं कोई, फिर चालांगे। ठीक सै। तो धमकी तो कसूती दे के गया है बेदखल, जो अखबार में निकलवा दी ना, म्हारा तो सारा काम खराब हो जाएगा। लेना तो पड़ेगा इस बुड्ढे ने। कोई नहीं, आओगा ना, हलवा हलवा खीर खार बना के थोड़ी सेवा पानी कर दूंगी, ठीक हो जाएगा। पाँच भाई, मेरी माँ का, मेरी दीदी रानी के पाँच, आए 50 ल्याए, मांगी तो ल्याए मेरे घूंघड़ी, तो भात भर के लागे, उल्टी तो दे दे मेरे घूंघड़ी, तो ले। झगड़े पड़ूंगी रे बीरा, झगड़े पड़ूंगी रे बीरा, झगड़े पड़ूंगी। उलटी ना बैरी के चलण लाग्या, ओड़े दिखे देवर के सुंदरी, ओ तो बात बैरी के चलण लाग्या, ओड़े दिखे देवर के सुंदरी, एक तीर रे सुंदरी ने जिब रे ओढ़ूंगी, देवर जिठानी सुंदरी, एक तीर रे सुंदरी ने जिब रे ओढ़ूंगी, जिठानी सब मानी है। बस चुप हो जा, कोई बात कोनी। ना आया तो के हो गया? बाबू आ गया, मैं आ गई, ते जीजा आ गया। ना आण दे, के करम धोवैगा? तड़कै उसनै जरूरत कोनी पड़ेगी क्याहें की, हैं? बस। आज दिखण लाग रही सै। लोग क्यों दुआ करया करें, बेटा ही चाहिए, बेटा ही चाहिए, भाण नै भात, भरण नै भाई चाहिए, पर वो भाई आया क्यों ना आज? हाय, होंदे सुहांदा भी कोनी आके खड़्या होया। इसे का के कर ले, दुनिया तो नू रोवै अक म्हारै सै कोनी, अर म्हारा तो होंदा सुहांदा इसा काम कर गया जो म्हारै सै कोनी। आज रोण की जरूरत ना थी, चाहे वो सुक्का पाका भी आके खड़्या हो जांदा। पर कोई बात कोन्या बेबे, रोवै ना, तू अपणे ब्याह की तैयारी संभाल। चल। मेरी बेबे आई है ना, वो ही बहुत है, मन्नै भाइयां तै बढ़के है। जरूरी कोनी भाई ए हो, एक बाहण भी भात भर सकै है। बेटा। मेरी आज तन्नै साबित कर दिया। प्रियंका, जब वो मेरा ही नहीं हुआ, तो बाहणा कितना हुआ बेटा? वो बता, बता। या तेरा भाई सै या तेरी बाहण, कुछ भी समझ ले बेटा। हाँ बाबू, सही कहण लाग रहा तू। अर चलो भीतर नै, अपणा धूमधाम तै ब्याह करांगे। तेरा बेबे आगी थी, तेरा जीजा आ गया, अर रोया नहीं करते, या के बात बणन है? और ठीक हो सकता ही था। काम रोया नहीं करते, रो ना। हाँ जी।